सुणै के? सुणै है? हाँ, हाँ, आगे बस। आजा ना, बालक आगे। आजा, आजा। ले आगी माँ, पूरा टाइम लगा दिया तन्ने भी। बेटा, कितनी देर उड़ै देख के फेर गई थी मैं भीतर नै, तम आए कोन्या, तो मैं किमे काम लाग गई। ले, अरे इसमें वो भी कर दे, वो के करया करे? हाँ, हाँ, सारा बेरा है मन्नै। एक बात सै, बावली रहेगी। घणा ना बोलो इब। क्यों बालकां के सामने अपनी पोल खुलवाण लाग रहे सो? चाह बाबू भूल जा चाह में। ले बेटे, ये, हाँ। ये बाकी बात मैं बात करांगे सारी। बेटा, देख जिठानी तू ही सै, या सिर पै धर ले इसकै, एक हाथ या पकड़ ले और भीतर ले चल इसनै। ले मन्नै दे दे। आगे ले। एक हाथ बेटा तू भी लगा। हाँ, आजा। शांत बैठी है। के हो गया? कुछ ना होया। जी लग गया मेरे घर में? जी तो देखो, इब लगाणा ही पड़ेगा, घरक्यां नै उरै ब्याह दी। ले फिर इस चांद का दीदार करा दे। अरे नू क्यों हाथ मारे तू? तो आप के चाहो हो? आप के चाहो हो? अरे तो मैं मुंह तो देखूं तेरा। ना ना, पहले मेरा गिफ्ट दो। अरे तन्ने तो बता, तन्ने चाहिए के फिर? मन्ने मेरा गिफ्ट चाहिए और कुछ ना चाहिए। गिफ्ट सवेरे ले आइए फिर। अच्छा, मैं ही लेके आऊंगी। अरे तो मैं ल्या दूंगा। चल तू एक काम कर, मेरा फोन, नू बता कितने गेरूं? के? पीसे। 5100 चाहिए है, गेर दो। 5100 ले ले, तेरे तो अच्छे है 5100। अच्छा। फिर गेरे कोन्या? अरे तो गेर दूंगा, ले फोन नै ले लेते हैं, सब किमे तेरा ही है। ठीक सै। ले इब तो मुंह दिखा दे। ओहो, ये भाषण तै कोन डटदी, अर के जी जमा बोलै ही कोन थी। फिर आपके सामने तो हंस सकूं हूँ। हंस तो सके, बोल भी सके। पर पहला इनाम लेना था तने। अच्छा, पहले गिफ्ट लेना था ना कि इनाम है? हाँ, तो वो इनाम में बोल रहे, म्हारा तो आड़ै में बोल दिया करे काम में। अच्छा। तो चलो छोड़ो इन बातों को। आपके घर में कौन कौन है? घर में, घर तै याद आ गई, एक जी जान तै प्यारा भाई है मेरा, और आज वो ही कोनी आया ब्याह में। क्यों? बस सारी चीज नहीं पूछा करती। अच्छा। और बाकी माँ बाबू तो तम ही हो। घर का फोन। हेलो, जय हिंद सर। ओके सर, ओके। ठीक है सर, मैं भी निकल रहा हूँ। ठीक है। के हो गया? मेरा ड्यूटी पे तै फोन आ गया, मन्ने अर्जेंट जाना पड़ेगा। किसी बावली बात करो आप, आज तो अपना ब्याह होया है और आज ये जाने की बात करने लग गए। तू समझ मेरी बात ने, मेरा सबसे पहला फर्ज है उस भारत माता की सेवा करना, ठीक है? और मैं जल्दी आ जाऊंगा। मैं अपनी ड्यूटी करण तै ना नाटती, आज तो अपना ब्याह होया है और आपकी जिंदगी की नई शुरुआत होनी थी। आज आप रुक जाओ, काल चले जाइयो। काल की छोड़, मन्ने आज जाना पड़ेगा। समझो ना आप। आप समझो जी। के बात है, ये उरे बैठे रहोगे के? टाइम देखो के हो रहा है, 10 तै भी ऊपर जा लिया। किमे रोटी पानी खानी सै कि नहीं? रोटी पानी की खाऊं स्याणी, उड़ै खा के आया था ना नीटू के सासरे, तो पाछे भूख ना लगी है। अच्छा, फिर मन्ने नू लगा है चौधरी और ने घणी सेवा पानी कर दी है ना। मैं नू कहूँ हूँ, तोड़ पाड़ रखा था, इतना बढ़िया खाना, इतना बढ़िया टेंट, मैं नू कहूँ, मैं किते देखा ही कोनी। चलो, अच्छी बात सै। इब देखो, इतना बढ़िया प्रोग्राम कर रखा था उनने, तो उनकी बड़ाई होने लग रही है ना। स्याणी, एक बात और कहूँ, इस बहू के बाप गेली मेरी पुरानी उठा बैठ सै, इसने अपनी बेटी बना के राखी है। तमने एक बात बता दूं, तम तो नू कहो ना बेटी बना के राखी है। जिस दिन इसने देखण गई थी ना, अर पसंद आ गई थी मन्ने अपने टीनू खातर, उसे दिन मैं तो न्यू सोच के आई थी, हाँ, या मेरे घर की बेटी सै। क्यों, भगवान ने मेरे ते बेटी ना दे रखी, वा बेटी की कमी या पूरी करेगी। बस स्याणी, मन्ने तो यही उम्मीद थी। अर मैं तो मन्ने कहूँ, मेरे मालिक, तन्ने मौज कर दी, अब न्यू मौज राखी म्हारे घर में। चिंता ना करो, इसा आपां किसे ने माड़ा ना कर राख्या जो अपना मुंह ना राखे। अर इब न्यू कहूँ थी, तम तो भाई चौधरी के उड़ै खा के आ रहे हो, पेट भर रहा है। मैं तो इतना काम कर करके थक ली, रोटड़ी खा के अर सोऊंगी, इसी नींद आण लाग रही है बढ़िया। टीनू? टीनू? के बात बेटा? बाबू, मैं एक बात कहूँ था। बोल बेटा। वो ड्यूटी पे तो फोन आ गया, मन्ने जाना पड़ेगा। फोन? अरे बावली बात करण लाग रहा है के तू इब इस टाइम पे? माँ, उड़ै बॉर्डर पे ना लड़ाई छिड़ रही है। बेटा, तो कह दिया सवेरे आ जाऊंगा। बाबू, मैंने कही थी, उन्हें तो बहुत ज्यादा जरूरत है। अर के कहवै तू, लड़ाई छिड़ रही है इसे काम में? ना ना, इबे ना जाणा। स्याणी। दो चार दिन डट के चल जाइए। स्याणी, बावली बात ना करे, जो छोरा फर्ज सै ना, यो सही कहण लग रहा है। तो मानू हूँ इसका अपनी धरती माता खातर किमे फर्ज सै, तो मैं भी तो माँ हूँ, अपनी माँ खातर किमे फर्ज कोन्या। अर मेरी भी छोड़, वा देख, नई नवेली दुल्हन, वा भी तो किमे सपने लेके आई होगी, अर तू उसने नू छोड़ के जागा? माँ, तू समझदी क्यों कोनी? और भाई हैं, वे भी तो बेचारे बाट देखते होंगे कि म्हारा भाई आओगा। स्याणी, मैं मानू हूँ, तू माँ है, अपनी ममता में भावुक ना होवे, छोरे नै जाण दे, राजी खुशी विदा कर। ठीक सै मेरे बेटा, अर अपना ध्यान राखिए, पहुंचते ही फोन कर दिए। मैं इतनी भी स्वार्थी कोन्या के अपने स्वार्थ में अंधी होके, अर जो तेरा फर्ज है अपने देश के प्रति, वो ना निभाण दूं। अर फौज में लगाया ही न्यू ही था कि हाँ, अपनी इस धरती माँ की सेवा कर सके तू, अर आज उसने तेरी जरूरत है। कोई बात नहीं बेटा। और बेटा, जा तू। एक बात और कहूँ हूँ, अब बहू आई है, उन्हें समझा दिए प्यार तै। वो न्यू समझा दी बाबू। ये बात तेरी मानेगी। ठीक है माँ, मैं करूँ तैयारी। भाई, एक काम कर, तू पैकिंग कर, और स्याणी, आधा घंटा लगेगा, छोरे खातर चूरमा बना थोड़ा। तम किसी बावली बात करण लाग रहे हो? तम कहोगे जिब बनाऊंगी के, मन्ने बेरा है, यो तैयारी करेगा, उतना करती हूँ इसकी तैयारी। ठीक है माँ, मैं तैयारी करूँ। ठीक सै। ठीक है बाबू। ठीक सै। मन्ने इसते कह तो दी तैयारी कर ले, पर मेरा जी बहुत घबराण लाग रहा है, किमे अच्छा ना लागता। तू मेरी बात सुन, अगर तू न्यू करेगी, उस बहू ने कौन समझाऊगा? हैं? सही कहण लाग रहे हो। ये छोरा उसके खातर मन्ने अपना दुख दर्द भूलना पड़ेगा। ये छोरा जा है, और बिल्कुल भी आँखें में नहीं लाओगे आंसू। तो मेरी कसम लगा ले। हे भगवान, के परीक्षा ले तू यो, ये बहू ने ब्याह के ल्याए हाँ, पर आंदे छोरे का फोन आ गया। इस आदमी के लक्षण देख लो। सुणे के? क्या हो गया? के हो गया? होण नै होगी सगाई। बैठो, खड़े हो ले। सारा दिन सोण तै दूसरा इसने कोई काम ही कोनी। मैं सोण दे, ठीक नींद आण लग रही थी। नींद तो आए जागी, के टेंशन तो घर की सै कोनी, कोनी नी। पर के बिजली पड़गी? अच्छा, बिजली नहीं पड़े तो मतलब इंसान उठे नहीं, किमे नहाया धोई नहीं करे, खाया पी नहीं करे, काम धंधा नहीं करे। शर्म कर ले, शर्म, शर्म। सारी दुनिया उठ के सवेरे नहा धो के काम पे जा ली, तन्ने काम क्यों कोनी पांदा? कर लूंगा मैं भी, मेरे भूखे मरा। अच्छा, भूखे मरण की और बाट देखेगी, हैं? तू के चाहे? मैं न्यू चाहूँ हूँ काम कर ले, ज्यूकर दुनिया के लोग काम करे हैं, न्यू काम कर ले आदमी, शर्म कर ले, घर में दाने कोनी तेरे। कद लग मैं पड़ोसियां के तै टिफिनां में घला घला चुन ल्याऊंगी। तो दाने भी दे आवांगे, इतने गरम ना होया कर। कद ल्याओगा? के कहना? और कद तै ल्याओगा? के कहना चाहवे? ले, तेरे न्यू ही नहीं समझ में, मैं कहना के चाहूँ? खोल के बता दे साफ साफ। खोल के बताने की या बात सै, आज की सांझ आली रोटी जब मिलेंगी, ईब तो खा के चल्या जाइए, सांझ आली जब मिलेंगी, जब न्यू कह देगा कि स्याणी मन्ने काम मिल गया। तन्ने के चाहिए? खाण ने दो रोटी, वो तन्ने मिलण लाग रही है ना, आराम तै वो खाए जा। मैं तो रोटी खा लूंगी, कोई दिक्कत कोनी, पर एक बात बताऊं, जब न्यू रहेगा नी तो छोड़ के जांदी रहूंगी, फिर आंख खुलेंगी तेरी। न्यू कुकर छोड़ के न्यू कुकर छोड़। एक बात बता, तन्ने न्यू बेरा है, गांव में, गली में, पड़ोस में हो के रहा? के हो रहा, तू बता दे। अपना पड़ोस में कोनी टीनू और? हाँ। काल बहू ल्याए थे और रात ने ड्यूटी पे जा लिया। यो है लगन काम करण की, बेशरम आदमी। अच्छा रे। अच्छा रे। उसने बहू जमा ए नी प्यारी लगी। काल ब्याह होया, अर रात नै ड्यूटी पे भी चला जा ली। तन्ने तो घणी ए प्यारी लागे है नी बहू, तेरी तो बहू भी उरे है, तू भी उरे है, फिर भी काम कोनी करदा। अरे काम कर लेंगे, बहू का जिक्रा सै यो। ओहो, बहू का जिक्रा बड़ा ठाया, काम का कोनी ठाया, इतनी देर होगी। कई देर नहीं होगी कि मैं बड़बड़ कर दूं तन्ने। तो क्यों करवावे है? आदमी जब अच्छा लग्या करे, जब दो पैसे कमा के घर में ले आवे अर लुगाई का हाथ में दे, ले स्याणी घर चला लिए। तेरे की तरियां कोनी आया करदा, तू मेरे मुंह कानी देखे जा है या किसे न किसे पै ल्याके दे दे, मैं कोनी मांग के ल्याऊं। तू के भूखी रहो है फिर घरां, टेम पे मिला है ना तन्ने सारा सौदा। तो भूखी रहण नै तन्ने होटल खोल रख्या है के? दो टूकां का नै तू रोटी देणा मान्नै है के? और खर्चे कोनी होंदे लुगाई के? कोई छोटा मोटा और सामान लेणा कोनी होंदा? अरे बहने, उठ के काम लाग जे, बहुत होली है तेरी। अरे कर लूंगा काम, चल तो। बेशरम आदमी, यो कोनी सुधरे। चल आराम करण दे। हाँ यार, नींद खराब कर दी। घणा ए डंगा खिंडरा दिया राम ने भी, हवा चला चला के। आ तो गया घर में। जी, न्यू घर नै क्यूकर बड़ते आओ? कौन हो आप? मैं इस घर का बड़ा बेटा हूँ। तू बता कौन है? मैं तो इस घर की बहू हूँ। अच्छा, टिन्नू की बहू है के तू? टिन्नू फौज में, आपां आड़ै। के मतलब है, लिमिट में रह। तू क्यूकर बोल रहा है? सही बोलूं हूँ, थप्पड़ आवेगा। अच्छा, आज नहीं तो काल कत्ते बचेगी। पूरा गद्दे बांस हो गया है, भगवान जान के। अरे सुना है के? हो लिया के यो काम? गोबर गेर आई? हो रे। तो एक काम कर, इन्हें पाणी प्या दे, फिर वार हो, खेत में चलांगे बिरसम ल्याण। ये पाणी तो तन्ने प्या देंदी, तमने बेरा है ना, बाल्टी उठाओ, मेरे हाथां में दर्द होण लाग जा है। चल कोई ना, मैं प्या दूंगा। हाँ। ये गरम ना होया करते। कि मैं गरम ना होती, जो बात सै मन्ने तो वा बताइए थारे ताईं, तमने लागे है भी गरम रही जा मैं सारी हाण। न्यू बता दे, मैं काम के ना करता, सारा काम करूँ मैं। फिर मैं ठाली बैठी रहूँ? मन्ने ना कही या बात, तेरे ठाली रहे तू। के बेरा, कही तो न्यू ही है कि मैं देख तन्ने बेरा, मैं सारा काम करूँ हूँ। सारे करां ना मिलके। बाबू, वो घर नै कौन आ रहा है? अर अपणा आप नै थारा बेटा बतावे। अरे ले वो तो भाई। घणा ही गंदा है, बदतमीज, दारू पी रहा है। देख, और हमें फेर ता लिया, घर तै काढ़या था, अर वो के लेण आया है, न्यू बता दे नै। और जब न्यू कही थी उसने, अड़ बड़ना चाहिए। बेशरम हो रहा कतई। बेटा, तू रो ना, किमे बात कोनी, धमका देंगे इसने। बाबू, वो बदतमीजी कर रहा है और मेरा हाथ भी पकड़ लिया उसने। कोई ना, मैं चालूं तेरे गेली, चाल। काम कर स्याणी, बहू नै ले जा, उसने आड़ै ला घेर मैं, और समझाऊंगा उसने। ठीक सै, आजा। चल। यो ना बसण दे हमने, 20 बार काढ़ लिया, और फिर कह जा, "बाबू, मैं ना हूँ, मैं ना हूँ," और फिर आगे बढ़ जा। आज के तो वो है कोनी, और के मैं है कोनी, तू आण दे आज। मरेड़ा। कितने का? अरे, ओ मेरी बाघ है, माणस में कोन बणा तू? अरे बोल। बाबू, माणस क्यूकर बणूं? तन्ने टिन्नू ब्याह दिया, मैं क्या तो कोन ब्याह। जो के सपने और देखे सै तू? तेरा ब्याह, तन्ने शर्म आवै है? अरे तन्ने लोग गाळां में ठा ठा ल्यावैं सैं, इतनी पीवै तू, तेरे बाप ने नहीं पी, तेरे दादा ने नहीं पी, और तू किस पे गया? अरे कमाऊं मैं। फिर? मेरी कमाई की पीऊं मैं। न्यू दारू पीवै तो कोई ना ब्याह होता ना। तू न्यू बता दे, ये दारू छोड़न का के लेगा? तो उड़ै वो नशा मुक्ति है, उड़ै छोड़ आऊं। बहू, अरे दारू छोड़ेगा जिब्बे बहू आवैगी, बेवड़े का कोई ना है। अम्बे, और ये 50 साल का यो, ये बहू ल्यावां इसके। तो मेन काम तो इसका दारू पीण आळा सै ना, बहू तो फिर भी आ जे, घणी बैठी सै घणी उम्र की, पर ये छोड़े जिब नै। स्याणी, मेरी बात सुण ले, इन्हें समझा दे कि इसके चरित्र चाल नहीं गए, घर में बहू आ रही है। अच्छा, तो मैं के समझा दूं, तमीज समझा दूं, जब थारा कहणा ना मानता, मेरा घणा मानना का के? इसने तो कते खून पी के धर दिया, खून पी के। मैं समझाऊंगा ना, तो अब बातां तै नहीं, तो लातां तै समझाऊंगा इन्हें मैं। तो लातां के भूत हो ना, बातां ते ना मानना है, न्यू कर इसने भीतर कमरे में रोड़ दे और दांव संवार दे। बाबू, लिकड़ जाऊंगा मैं, 6 महीने में दी बात था मैं। लिकड़ जा मेरे, मारूंगा जुत्ती, पण गैर तै खानाबदोश है। स्याणी, कितना पैदा कर दिया तन्ने यो? हाँ, आसमान तै गिरया था, खजूर में अटक गया, वो काम बण रहा है। अंश तो थारा ही सै, खून थारा। क्या हो गया? होणा के था, तमने के बेरा नहीं, कितना टाइम हो गया, छोरे तै बातें ना होती। एक बार फोन मिला के बात करवा दे उससे। अच्छा, तू के सोचे है, मन्ने फोन करया ही कोनी है? मन्ने कई बार फोन कर लिया, फोन ठांदा कोनी। अर स्याणी, जब ड्यूटी पे जा तो फोन जमा करवा ले उड़े। जमा तो करवा लिया है, किसे टाइम तो टाइम मिलदा होगा उसने, सवेरे, सांझ के, दोपहर में, और तो नहीं तो रात नै तो टाइम मिलदा होगा थोड़ा बहुत। कोई बात ना, तू टेंशन ना लिया कर, आ जाएगा फोन, अपनी ड्यूटी करे है वो, इधर और कोन जा रहा। वो तो मन्ने बेरा है, पर के करूँ, चिंता तो हो ही जावे है। माँ के दिल का तमने बेरा ऐसा ही हुआ है, एक आध दिन बात ना हो ना, तो कसूती घबराहट सी हो जाए है। ठीक है स्याणी, आप ही तो माँ बाप सां, सब्र कर ले। हाँ, उसने भी देख, वा काल की आयोड़ी, वा भी सब्र कर रही है। यही तो बात सै ना, मेरा तो फिर भी देखी जा, कोई बात ना, उसका नहीं देखूं ना, बस किमे हाल ना रहता, अपना यो हाल है, उस पे के बीतती होगी। के करां स्याणी, बात तो ठीक कहो। चलो, आ जाएगा जब आओगा। फोन किसका है क्या? नया नंबर है ये तो। कदे टीनू का हो। हेलो, हाँ जी, हाँ जी, जयप्रकाश बोलूँ हूँ। हाँ जी, टीनू का पापा है। आप कित तै बोलो जी, फौज में तै? अच्छा जी, कई दिन हो गए जी, म्हारी बात होई। समझा कोनी जी किमे। हैं? के हो गया? के हो गया? बोलदे कोनी आप। टीनू ठीक तो सै ना? स्याणी, टीनू शहीद हो गया। के बोलण लाग रहे सो तम? संभाल अपने आप ने। प्रीति। प्रीति। बेटा, स्याणी, दोनों भीतर ले जा। ए मेरे मालिक, तन्ने के करी है? जमा ए कोन देख्या म्हारे कानी। जिस बाप का एक जवान बेटा मर जाए, उस बाप का के जीना। सारा तो अच्छा टक्का खिंडा पड़ा है। कोई बार भी काम के साथ में ध्यान नहीं। के टाइल पड़ी पड़ी खराब होगी, न्यू नहीं लगवा दूं। स्याणी, के करण लाग रही है? करूं के थी, ये तेरे खोदेड़े भरूं हूँ। ये ल्या के टाइल धर दी, लगवानी कोन थी? पर लगवा लेंगे। पड़ोस में के घटना बीत रही है, तन्ने बेरा सै? पड़ोस में तो माड़ी बन गई शांति। माड़ी तो क्यूकर बनेगी या तो? घणी माड़ी बन गई। काल की आईड़ी बेचारी प्रीति, याणी उम्र में कोड दुख देखना पड़ गया। जे अगर गोदी आंगली भी हो बाहर नहीं, तो भी टाइम पास हो जा। क्यां के लागेगी या बेचारी? ये बात तो ठीक तो है। मैं तो उसका सोचूं हूँ नी, सोच सोच के मेरा तो कालजा पाट पाट के आवे। कोई बात कोनी स्याणी, गई थी उन कानी, कोन गई? ना, मेरी तो हिम्मत ही कोनी स्याणा। मैं तो, थामने बेरा कोनी के मेरा मन कितना कमजोर है। मैं तो जाऊंगी तो उससे पहले तो मैं वहां भाग करके रोन लाग जाऊं। भीड़ पड़ी में अपने काम आ गया, तू नहीं जागी तो कौन संभालेगा उसने? मेरे तो सुणदे स्याणा गोडे से टूट गए, हिम्मत ही कोनी होंदी जाण की। पता क्यूकर जाऊं, एक जी तो करे जणो इब्बे जा आऊं, अर एक मन न्यू करे है, मन्ने देख के जब वा और घणी रोण लागी तो डाटी कोन डटेगी। स्याणी, भगवान ने जो जख्म दिया है, उसका मरहम तो भगवान ए लगावेगा। आपां तो इंसान हाँ, काम आ सकां हाँ, तू जाके संभाल ले उसने। सच्ची बात है स्याणा, जाके आऊंगी। थम भी चालोगे के? एक बार तू जा आ, घरां कोई कोनी, फिर मैं जा आऊंगा। एक बार जा आ तू, हो आ इतने। ठीक सै स्याणा। हौसला रख। बेबे, न्यू रो रो के तो गात में बीमारी बेशक लगा ली है, आणी जाणी किमे कोनी। और करूँ के? मेरे तो भगवान ने रोना ही लिख दिया। जो हो गया, वो बदला थोड़ी जा सके। तू न्यू देख, बहुत बड़ा परिवार है, एकली थोड़ी है। मैं तो एकली रह गई बेबे, न्यू बता दे ने, 3 महीने ब्याह ने होए, अर एक दिन भी इकट्ठे ना रहे। तने बेरा है, जिस दिन ब्याह होया था ना, उस दिन भी बस 5-10 मिनट बैठा था धोरे, अर इतने में फोन आ गया अर ड्यूटी पे चला गया। मन्ने देख्या के है, कदे बात हुई होगी ना, तो बस ठीक हूँ, हाँ आऊंगा, इतनी ए बात हुई। न्यू बता, मन्ने के सुख देख्या? कुछ भी तो ना। मैं क्यूकर जीऊंगी उसके बिना इब? तेरा दुख समझूं बेबे, फेर एक बार तू तेरे सासू ससुरा कानी भी तो देख। जब तू इतनी रोवेगी तो तन्ने देख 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 इनका क्या हाल हो जाएगा बेरा तन्ने? इननै आपका जवान बेटा खोया है। मैं के करूँ, नू बता, रोणे के सिवा मेरे धोरै किमे भी कोनी बच रहा इब। रही बात माँ बाबू की, इनके कानी देखूं नै तो घणा दर्द होवे है मेरे। हिम्मत राख प्रीति, हिम्मत राख, भगवान नै करी है, भगवान ए संभालेगा। इब के संभालेगा? संभालण लायक किमे छोड़्या तो कोनी। प्रीति, फौजी की विधवा है तू, एक शहीद की। अर शहीद की विधवा विधवा कोनी कुहाया करदी, वीरांगना कुहाया करे। पूरा देश गर्व करे इस बात पे, अक तू वीरांगना है। देख, जे तू नू दिन रात रोवेगी ना, तो उसकी आत्मा नै कदे शांति कोनी मिले। सारे घर के दुखी रहोगे। मानूं बेबे कि मैं एक फौजी की विधवा हूँ, पर मन्नै उसकी याद आवे है। मैं अपनी यादां नै क्यूकर रोकूं? याद बेबे रोकी हुई कोनी रुक्या करदी। याद तो आवैंगी, सारी उम्र आवैंगी। अर उन्हें यादां के सहारे तन्नै तेरी जिंदगी काटणी है। बस एक बात का ध्यान राख लिए, कुछ भी इसा ना सोच लिए, सब दिन रात, दिन रात तू रोए जावे, तकलीफ में रहे, शरीर में रोग लग गए। तेरे सासू ससुरे जीते जी मर जाएंगे, जो तेरे भी कुछ हो गया तो। ना बेबे, मैं कुछ ना होण दूं अपणे आप नै। मेरे अलावा इनका बच्या कौन? कोई भी तो ना है। तन्ने देख देख के दिन तोड़े भी एक वादा भांग्या था कि माँ बाबू की सेवा करिए, तो मेरा फर्ज है जीऊंगी इतणे इनकी सेवा करण का। मैं अपणे फर्ज तै पीछे ना हटूं। भाई ये बेबे, और कर भी के सकां? देख स्याणी, 6 महीने हो गए, इब भी नू लागे है, लंटी नू आवैगा our new कहैगा बाबू। लागे तो सै, पर होणी आगै किसका जोर चालै है। अब देख स्याणा, जो होणा था, वो हो लिया। पर मेरे मन में एक बात सै, जे तम मानो तो बताऊं। के बात सै? देख, कहंदे नै अच्छा तो ना लागता, पर मैं नू सोचूं थी, देख स्याणा, कहणा तो कोनी चाहूं थी, पर जो मन की है ना, बता दूं थारे तै। मैं नू चाहूं थी कि प्रीति नै ना कुलदीप के। बस स्याणी, आगे किमे ना कहवे, मैं सारी समझ गया। गाम में रिवाज हो है, अगर बड्डा भाई मर जा नै तो छोटा के पल्ला लगा दिया करें, लेकिन नू देख, कुलदीप बड्डा है, जेठ लागे उसका। फिर अपणे धोरै कोई इलाज तो कोनी इस बात का, के कर सकां हां, नू बताओ। या अपणे घर की बहू सै अर कुलदीप अपणा बेटा है। हाँ, जब वो शहीद हो गया तो नू बता नै, जे इसके गेल इसका ना करांगे तो कुकर बात बणेगी? अपणे घर नै भी तो वंश बेल बढ़ाणी है, अपणा भी तो वारिस चाहिए इस घर का। ठीक है स्याणी, या बहू ना मानेगी ना तो अपणे घर का ताला लाग जाएगा। मानेगी क्यूं कोन्या? ले मैं एक बार रुक्का मारूं, पूछ ल्यां उसतै, उसकी के सलाह है। या बात उसनै माननी ही पड़ेगी। प्रीति, ए प्रीति। हाँ माँ। उरै आ। आई। देख स्याणा, आज ये हवा, तम बड्डे हो इस घर के, अर तम बात कर ल्यो, थारा कहणा जरूर मानेगी। हाँ माँ, के कहो थे? बेटा, मन्नै बुलाई थी तू। देख, तन्नै भी बेरा है, जो टेम बीत गया, वो तो उल्टा आणा कोनी। अर मन्नै तेरी माँ नै एक फैसला करया है कि बाबू? तन्नै हम बोल दो। कुलदीप के पल्लै लगा द्यां। के बोलण लाग रहे हो बाबू? ठीक कहूँ बेटी। थारा दिमाग तो सही होगा? बेटी, दिमाग म्हारा ठीक सै, अर इसमें भलाई अपणी। ना बाबू, अर बेटे नै जाए कितने एक दिन होए हैं, 6 महीने तो होए हैं, मैं उसनै कोन्या भूली हूँ। अर थम जेठ जी के पल्लै, मेरा दिल गवाही ना देता बाबू। फिर तेरा दिल तो गवाही कदे भी ना देवे। अर हम कोई फैसला लेण लाग रहे हैं, किमे गलत फैसला लेवांगे के? माँ, चाहे थम सही लेते हो फैसला, चाहे गलत, मन्नै कोई मतलब नहीं। देख प्रीति, अगर राजी मत मान जाएगी तो वा तेरी मर्जी है, नहीं तो हमनै जबरदस्ती भी करणी आवै है। अरे बेटी, किमे भी कर ले माँ, मेरी बात मैं कोन्या भूली बे। तो भूल चाहे ना भूल, आज ना भूली, 6 महीने हुए, साल में भूलेगी, 2 साल में भूलेगी, पर हमनै इस घर का वारिस चाहिए। जो हमनै कह दिया वो पत्थर की लकीर है। स्याणी रुक जा, देख बेटा, इब हम तन्नै आराम तै कहवां हां, मान जाएगी तो ठीक सै, ना तन्नै मानना फिर भी पड़ेगा। क्यों मानना पड़ेगा बाबू, न्यू तो बता, मेरी क्या मजबूरी है? मन्नै थोड़ी गलती करी है किमे। ए, खून सै मेरा वो, दूसरा कोनी, जमोड़ा मेरा। इतनी जबान लड़ाण लाग रही है। काम कर ले अपणा अर सोच लिए इस बारे में जो करणा है। आई समझ में? मेरी बात सुण बेटा, मैं तन्नै ना कहता तू अपने इबे बता, तू सोच ले, हफ्ता 10 दिन, फेर बता दिए। मन्नै सोच भी लिया अर समझ लिया, बता दिया, मेरा यो आखिरी फैसला है। बात सुण ले बेटी, के तो राजी सलाह मान जा, नहीं घर तै बाहर काढ दूंगा। घर तै बाहर जाणा मंजूर है बाबू, पर मन्नै यो रिश्ता मंजूर कोन्या। अर बाहर रहूंगी ना तो उसकी विधवा कुहाऊंगी। Our new कह्या करै, जेठ है ना बाप समान होवै, तो उसका लत्ता ओढ़णा। या लाग रहे हो आप? या स्याणी एक बात पकड़ रही है, या न्यू नहीं समझती, ये घर का वंश ऊपर चालैगा। मैं थारी बात नै समझूं, पर बाबू आप भी तो मन्नै समझो। बस, बहुत सुण ली तेरी हमनै, बहुत चला ली तन्नै अपणी। जो हमनै कह दिया ना, न्यू लगा ले वो आखिरी फैसला है। स्याणी बात सुण ले, मैं जाऊं सूं बाहर नै, समझा दिया हूं इतने, ना तो फिर जाणा या मन्नै। जो हम कहण लाग रहे हैं ना, वो बात मान ले, उसमें भलाई है तेरी। ये तो दर दर की ठोकरां खांदी हांडेगी, बता दिए तेरे तै। माँ, थम सही कोनी करण लाग रे, समझो इस बात नै। अच्छा, हम न्यू इतनी उम्र खा रहे सां के, जो हम सही ना कर रहे? हम तो न्यू सोचां, अरे कोई बात ना, न्यू इसकी जिंदगी कुकर कटेगी, हैं? माँ। तेरे घर बसाण की सोच रहे हैं। माँ, मैं हाथ जोड़ूं, कहो तो पैर पकड़ लूंगी। पैरां कै हाथ ना लाओ, मेरे तेरे बता दी ना, बस जो हमने कह दिया सो कह दिया, मन्नै घणी बहस ना चाहिए। माँ, यो जाके जुल्म ना करे, मैं जाके तैयारी कर, चल। माँ। गट ले आगे नै। या कोन्या मान्नै, इसकी तो छाया भी मानेगी। न्यू नहीं तो न्यू सही, मनाणी तो मनावै है। चाची राम राम। राम राम। थारे धोरै आई थी। हाँ बोल, के काम था? काम तो के था चाची, मेरे एक बात सुणन में आई है। के सुण लिया तन्नै भी इसा? प्रीति नै जेठ जी के पल्लै लाओ हो? हाँ, सही सुण्या तन्नै। आई चाची, और कुछ नहीं देखदी तो कम तै कम उम्र तो देख ले, बाळक सै या। अच्छा, इब तू सिखावैगी के मन्नै, के मन्नै करणा है अर के नहीं, उम्र देख ल्यूं के ना देखूं, या म्हारे घर की बात सै, आई समझ में? चाची, मैं मानगी, या थारे घर की बात है, अर मैं किमे सिखांदी कोनी, मैं सिर्फ इतना बताऊं हूँ, टेम कितना क होया है मेरे देवर नै गए नै। हाँ, टेम कितना क होया है, इस बात का मन्नै भी बेरा है, अर उस गम नै भुलाण खातर ही मैंने यो कदम उठाया है। आई समझ में तेरे? चाची, बाळक के मन की भी पूछ्या करै हैं, प्रीति तैयार है? उसके तैयार होण तै ना होण तै के बात सै? आज तैयार कोन्या, काल नै हो जाएगी। आपनै सारा बेरा है, थारे बेटे में कितनी बुराई है, कितने वो ऐब करे है। इस ओड बाळक की जिंदगी खराब करण लाग रहे। आपनै थोड़ी सी तो सोचणी चाहिए कम तै कम। तू ना बताओ मन्नै के सोचणा चाहिए अर के नहीं, अर किसकी के जिंदगी खराब करण लाग रही हूँ। आई समझ में? इसकी जिंदगी खराब कोन्या, सुधारण खातर यो कदम उठाऊं हूँ। चाची, जे थाम न्यू सोचदे हो नी, बड्यां की ढाळ म्हारे घर का वंश चाल जेगा, तो जेठ जी का और ब्याह कर द्यो, प्रीति के गेल क्यों पड़ रहे हो? जी म्हारे घर नै रही या, म्हारे घर का फैसला हम ल्यांगे, हम बाहर क्यों देखां? तो या घर की बात म्हारे घर में राखण लाग रहे। या खुश भी तो होणी जरूरी है। हो जाएगी खुश या, तू ना सोचै, आई समझ में? तेरी बेबे कोनी ना वा? चाची, एक बात बता, प्रीति की जगह तेरी छोरी होंदी अर भगवान ना करे उसके गेल्या न्यू बण जांदी, फेर? और जो उसके साथ अपनी जबान है ना, जड़ै है उड़ै डाट ले। लगी ना। नहीं तो या हाथ उठते ही ना वार ही लागेगी। चाची। वो गेट खुला पड़ा है, अपणा रास्ता नाप। म्हारे घर में खड़ी होके तू मन्नै ही सिखाओगी के? आई समझ में? खुद पावै जद न्यू होया करे। हाँ, लगे ना। एक बार प्रीति कानी सोच ले चाची। मन्नै सोच लिया, कड़े उसने तो कान नहीं भरे हैं तेरे, न्यू बता दे मन्नै। मेरी तो उसने कोई जिक्र कोनी करया, मेरे तो बाहर तै किते तै खबर आई है अर मैं बस पूछण आई हूँ। अरे आपां लाए उतरे सां, आपां नै यो ही काम है, इसके घर में बड़ लिए, उसकी चुगली कर दी, इसके घर में बड़ लिए, उसकी कर दी। चुगली पाछै तै होया करे, मैं तो मुंह पे कहण लाग रही हूँ। ना कहवै ना, आई समझ में? अर आज के बाद में इस घर कानी मुंह भी ना कर लिए, बताण लाग रही हूँ तन्नै। सारी उम्र का रोणा हो जाएगा चाची। वो हमने देखणा है। वा कुछ सोचगी तो? सोचण दे, तन्नै उससे कोई मतलब नहीं है। रास्ता नाप, चली जाओ ते। करो तो गलत ए हो। हाँ, गलत करां सां। पर सही कही है किसे नै, कोई खुश हो जाए ना, किसे घर में कोई खुशी आंदी हो, तो बाहरले दुखी होया करै हैं। वो काम इनके गेली बण रहा है। नू काट रहा है? क्या था के? तमने शर्म ना आती? अरे शर्म नै मन्नै के कर दिया? तो यो कौन सा हक है आपका पीछे तै पकड़ना? आज तो हाथ लाया है, तड़के कमरे में भी आओगी। के मतलब? मतलब है, माँ अर बाबू ब्याह की बात करण लाग रहे अपणी। यो है ना तेरा ख्वाब, ख्वाब ही रह जागा। मैं ब्याह ना करूँ तेरे गेल। अच्छा? अच्छा क्या होती? माँ बाबू ने जो कह दिया ना, उसका फैसला अटल है। उनका फैसला तेरे पे चालता होगा, मेरे पे नहीं। शर्म कर, तेरे छोटे भाई की बहू हूँ। अर जब उसकी आत्मा देख दी होगी तो क्या सोचेगा मेरे बारे में? ओहो, मरोड़े की तो तन्ने चिंता है, और जो तेरे स्यामी खड़्या इसकी चिंता है कोन तन्ने? वो मेरा पति था और मैं उसकी पत्नी, उसने याद करना मेरा फर्ज है। फर्ज है? बेशरम। ब्याह तो हो के रहोगा। स्याणी, आज 15 दिन हो गए, मानी के ना मानी बाबू? हाँ, वा मानण की सै, असली ढीठ सै, कितना किमे कह ले, चाहे कितने थप्पड़ धर लियो, एक ए बात का रट्टा लगा राख्या, ब्याह ना करवाऊं तो ना करवाऊं। अरे मेरी बात सुन ले, बथेरी उसकी बाट देख ली है। बाबू, तू हलवाइयां ने साई दे जाइए, मैंने उस पै पाणी मांग्या था, मेरे मुंह पे मारा उसने। तेरे मुंह पे? हाँ। इतनी हिम्मत उसकी? स्याणी, अति हो ली। रुक्का मार उसने, रुक्का मार। अंत हो लिया। ए बोड़िया, सुणै रे। फिर तन्ने चूड़ियां पहर राखी थी के उल्टा हाथ के एक धरणी थी, आपे अकल ठिकाणे आ जांदी उसके। हाय, तेरे समझ कोनी आवै के? हैं? बाबू, मैंने क्या कर दिया ये? तेरे ती मन्ने प्यार तै न्यू कही है, तू उसके पल्लै लाग जा। हैं? बाबू, हाथ जोड़ूं, कहो तो पैर पकड़। इसके हाथ तोड़ दे। के है? माँ, के हाथ जोड़ै है तू, मन्ने न्यू बता, के हाथ जोड़ै है? जिब तेरे तै कह दी, तेरे ब्याह इसके गेली होणा है, तो क्यों ना मानती? अरे तेरी हिम्मत कुकर होई इसके रपटा मारण की, न्यू बता, हैं? यो तो यो था, इसने किमे कही कोन्या, पर आज तन्ने हाँ नहीं भरी ना, तो जान तै मार दूंगी, बता दिया है, बता दे मैंने भाई। माँ, मैं कोन्या करवाऊँ इसके गेल ब्याह। के बात है? कित जागी? भाई, और आगे देख रखा। हाँ, असल बात स्याणा या ए सै। जिब्बे तो या न्यू सै कह ना, घेर में काम करण जाऊं, 2-2 घंटे में आवे या। इसे न्यू चिंता कोनी, अक यो परिवार, यो घर, इसकी इज्जत है, क्या हाल होगा इसका? ना बाबू, थम सोच रहे हो ऐसा कुछ कोनी। फिर हम जो कहण लाग रहे हैं, वो मानदी क्यां तै कोन्या, न्यू बता दे। हैं? माँ, मैं तेरे बेटे तै आज भी उतना ही प्यार करूँ जितना कि पहले। ये तो बेटी, यो मेरा बेटा ऐसा है, देख ले। ना बाबू, इन्हें तो रोणा रोणा होया बस। बस आखिरी बार पूछूं हूँ, हाँ या ना? ना। ना। कोन कहना? चल। बाबू, बाबू, चल। बाबू, मैं थारे पैर पकड़ूं, छोड़ दे ना। निकल। इसका मार दे कूणी। इसका बाबू। निकल ले, तेरे कूणी से बिठा दे। बाबू। टीनू। टीनू। हैं? बेटा तू? के करण लाग रहे बाबू तम यो? बेटा। भाई, तू सोचे इसा कुछ कोनी। तो के होण लाग रहा यो? बेटा, तू सारी बात छोड़। तू तो था कित? स्याणा, यो दरिंदा मन्ने नोच नोच खाने की कोशिश कर रहा था। माँ! बेटा, हमने तो न्यू ही सोची थी कि ये पहाड़ जितनी जिंदगी इसकी कुकर गुजरेगी, तो इसके पल्ले लाण की ये सोचां थे कि मैं माँ, कम से कम बाट तो देखो रे मेरी। बेटा, कितनी क बाट देखां? अरे, ये रोज रोज न्यू घुट घुट के जीवे थी, रोवे थी, वो म्हारे तै देख्या ना गया। अरे बेटा, इब हमने न्यू बेरा कोन था कि तू जिंदा है। जिंदा ने मैं मरया कोनी बाबू, ठीक है, वो हादसा होया था, ठीक है, उस बम ब्लास्ट की वजह तै मैं पाकिस्तान में जा गिरया, ठीक है, उन्हां ने मेरे तै इतना मारया, टॉर्चर करया, वहां तै जान बचा के लिकड़ के आया हूँ मैं। बेटा, छोड़ सारी बातां ने, माटी गेर उन पे, तेरे दाऊं सेवा। दूर हो जा माँ मेरे तै। बेटा, मेरी बात तो सुन। दूर हो बाबू। भाई। दूर हो जाओ। कोई माँ बाप भाई नहीं है मेरा। एक चीज छोड़ के गया था थारे भरोसे, उसकी तो हमने यार रे रे माटी कर रखी है। बेटा, गलती होगी म्हारे तै, हम तेरे पाँव पकड़ ल्यां। पकड़ राखे बाबू पाँ, मन्ने थारे गेले रहना है कोनी। बेटा, बेटा, मान लो हम स्वार्थी हो गए थे, पर बेटा न्यू भी तो देखना, तेरी माँ की कोई मजबूरी रही होगी। मैं न्यू ही चाहूँ थी बस इस घर की वंश बेल चाल पड़े और किमे ना। भाई, असली गुनहगार मैं हूँ। दूर हो जाओ, जा स्याणी, बैग लिया अपना, चल। नीटू, बेटा, तेरे माँ बाप मर जाएंगे तेरे बिना। बाबू, तमने या कोन दिखी के? बेटा, बेटा। इंसान तै गलती हो है, और म्हारे तै भी होगी। भाई, शांत थोड़ा। तो दूर हो जा भाई मेरे तै, दूर हो जा, अगर भलाई चाहे तो। ना स्याणा, घर छोड़ के कोन्या जावां आपां। और कित जाओगी तैं? माँ बाबू के पास में रवांगे, इनका कौन अपने अलावा? सुन ली माँ। बेटा प्रीति, अपनी इस माँ ने माफ कर दिए। अरे एक लुगाई होके मैं लुगाई का दर्द ना समझ सकी। अरे औरां के छोड़, कम से कम मन्ने तै न्यू सोचना चाहिए था कि तेरे ऊपर के बीत रही है। मन्ने तेरी एक भी ना सुनी, माफी के लायक कोन्या, पर इस माँ ने माफ कर दे। हाथ ना जोड़े। अरे बेटा, हो सके तो माफी के लायक तो कोनी मैं। अरे मैं भी स्वार्थी हो गया था, मन्ने न्यू कोनी सोची, या भी किसी की बेटी है, तू के अत्याचार करण लाग रहा है। माफ कर दे बेटा, बेटा समझा ना इसने। है ना, माँ बाबू ने माफ कर दे। ठीक है माँ, क्या कहना है?